अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम पिन पॉइंट में भलीकार मां यहाँ जो मेज़बान इशफाक अहमद। नाज़रीन, अज पाकिस्तान की सियासी तारीख़ में एक अहम डेवलपमेंट इहा थी आहे त गुज़िरियल केतिरनि ई ॾींहंनि खां पूरी जेका पाकिस्तान की सियासत हुई या इन ॻाल्हि जे इर्द गिर्द घुमी रही हुई त आख़िर पाकिस्तान में आम चूंडूं कॾहिं थींदियूं, छा आम चूंडूं थींदियूं, या जीअं पंजाब में ख़ैबर पख्तूनख्वा में सुप्रीम कोर्ट 14 मई की तारीख़ ॾिनी, पर उनखां पोइ बि 14 मई ते उते चूंडूं न थी सघियूं। छा सुप्रीम कोर्ट की मदाख़लत खां पोइ पूरे मुल्क में चूंडूं थी सघंदियूं या न थींदियूं? पर अॼु इलेक्शन कमीशन पारां 11 फरवरी की तारीख़ जेका है उहा इलेक्शन कमीशन पारां सुप्रीम कोर्ट में ॿुधाई वई आहे त हू 11 फरवरी ते पूरे मुल्क में आम चूंडूं कराइण जे लाइ तैयार आहिनि। उनखां पोइ इलेक्शन कमीशन के इहो चयो वियो, अटॉर्नी जनरल के थ्रू इलेक्शन कमीशन के इहो वाज़े कयो वियो त हू सदर पाकिस्तान सां मुलाक़ात करे ऐं हुनजी मुशावरत खां पोइ इलेक्शन की तारीख़ जो ऑफिशियली जेको आहे उहो ऐलान कयो वञे, ऐं जंहिंखां पोइ सदर मुमलिकत डॉक्टर आरिफ अलवी पारां बि मुलाक़ात जे लाइ रज़ामंदी ज़ाहिर कई वई। हिन वक़्तु जेकॾहिं पाण ॻाल्हि कयूं त 11 फरवरी ते जेकॾहिं सभु स्टेक होल्डर्स इत्तेफ़ाक़ कनि था ऐं इहा तारीख़ फाइनल थी वञे त उनखां पोइ पाकिस्तान में जेका पॉलिटिकल अनस्टेबिलिटी मौजूद आहे किथे न किथे उहा सूरत हाल जेका है उहा ख़त्म थींदी असांखे नज़र ईंदी, ऐं पाकिस्तान में न रुगो पॉलिटिकल स्टेबिलिटी बल्कि उन सां गॾु जेका लाॻापियल इकोनॉमिकल स्टेबिलिटी हूंदी आहे उहा बि पाकिस्तान में असांखे नज़र अचणु शुरू थी वेंदी। इन सूरत हाल ऐं अॼु जेका सुप्रीम कोर्ट में डेवलपमेंट थी आहे इन जो पाकिस्तान की सियासत ऐं पाकिस्तान की मईशत सां गॾोगॾु पाकिस्तान में जेका पोलराइज़ेशन हुई उनमें घटाई थी सघंदी न थींदी, इन जा असर कहिड़ा थींदा? छा ईअं त न थींदो त सुप्रीम कोर्ट जो इहो हुकुम बि जीअं गुज़िरियल चीफ जस्टिस पारां ॾिनल 14 मई वारो ऐलान हुयो या हुकुम हुयो उन वांगुरु साबित त न थींदो? पाण इन सूरत हाल ते ॻाल्हाईंदासीं। मूंसां सीनियर सहाफ़ी तजिया निगार एजाज़ महर साहब टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि। एजाज़ साहब, वॾी महिरबानी प्रोग्राम में वक़्त ॾियण जे लाइ। ॿुधाइजो त जीअं माज़ी में असां ॾिठोसीं त ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब जे हवाले सां सुप्रीम कोर्ट हिकु डेट अनाउंस कई, पर उन ते चूंडूं न थी सघियूं। अवां सम्झो था त 11 फरवरी जेका तारीख़ ॾिनी पई वञे उन ते चूंडूं थींदे अवां खे नज़र अचनि पियूं, या अवां सम्झो था त हिकु भेरो ॿीहर उन ते स्टेक होल्डर्स राज़ी न थींदा? स्टेक होल्डर्स जो त ॻाल्हि जेको आहे त उहो बाद में थी अचे पई, पर पहिरीं ॻाल्हि आहे त इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जेको ख़ुदि हिकिड़ो कॉन्स्टिट्यूशनल इदारो आहे त उन्हनि पंहिंजी रज़ामंदी सां हाणे डेट ॾिनी आहे। अॻु में इलेक्शन कमीशन रिलेक्टेंट हुई त बाबा हुकूमत पैसा नथी ॾे, असां वटि इंतज़ाम कोन्हनि, सिक्योरिटी सूरत कोन्हे, सिक्योरिटी फोर्सिस जे लाइ आर्मी ऐं ॿियूं जेके सिक्योरिटी एजेंसीज़ आहिनि उहे डिप्लॉयमेंट जे लाइ तयारु कोन्हनि, त हिन महिल उहे कंडीशन न आहे। हिन महिल इलेक्शन कमीशन बाय कंसेंट पंहिंजे तरफ़ां रज़ामंदी सां ॾिनो आहे, ऐं इहो बि चयो आहे त असां तेसि ताईं पंहिंजी जेके बि ज़िम्मेवारियूं आहिनि इन सां लाॻापियल कम आहिनि उहे करे वठंदासीं। त इहो थोरो फ़र्क़ु आहे। ॿियो त उन वक़्तु सुप्रीम कोर्ट खे तमामु घणी जल्दी हुई ऐं ईअं पियो लॻे, असां त उन महिल बि इहो चयोसीं त सुप्रीम कोर्ट जेको आहे हिकिड़ी धुर बणियल आहे ऐं उहा PTI खे फेवर करण जे लाइ अहिड़े क़िस्म जूं शयूं करे पई। त अॼु बि तव्हां ॾिठो हूंदो त ऑब्ज़र्वेशन में त जस्टिस अतर मिनल्ला ऐं चीफ जस्टिस इहे बार बार पे सवाल कयो त आइन में किथे लिखियल आहे त अदालत तारीख़ ॾींदी इलेक्शन जी? त चवण जो मक़सदु त जेको अॻु में सुप्रीम कोर्ट जो एक्टिविज़म हुयो या सुप्रीम कोर्ट जंहिं तरीक़े सां कयो पए उहो हिकिड़े पर्टिकुलर पॉलिटिकल पर्पज़ जे लाइ पियो कयो। त हींअर हिकिड़ी शइ जेको आहे सुप्रीम कोर्ट जो ही इनिशिएटिव इट सेल्फ न आहे, उन्हनि खे ॿुधायो वियो आहे हिकिड़ो फोरम, उनजे वॾे फोरम ते त भई असां ही इलेक्शन कमीशन तयारु आहे ऐं हाणे इलेक्शन थींदी। त इलेक्शन न थियण जो मुंहिंजे ख़्याल को जवाज़ कोन्हे। जेका सियासी धुर अहिड़े मौजूदा माहौल में इलेक्शन खां भॼणु चाहींदी या पोइते करणु चाहींदी त उन खे उनजो हिकिड़ी सियासी क़ीमत बि अदा करणी पवंदी। एजाज़ साहब, इन सॼी सूरत हाल में जेकॾहिं असां ॾिसूं त सभिनि खां वधीक जेकॾहिं कंहिं पार्टी या कंहिं धुरियूं चूंडुनि जी डिमांड पे कई त उहो सभिनि खां पहिरियां पाकिस्तान पीपल्स पार्टी हुई ऐं ॿिए नंबर ते पाकिस्तान तहरीक इंसाफ़, ऐं सभिनी खां वधीक जेका पार्टी
चूंडुनि खां अवॉइड बि करे इवन पंहिंजी तकरीर पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में चूंडुनि जो नालो तक नथी वठे उहा नून लीग आहे त पोइ इन सूरत हाल में जॾहिं असां चऊं था त नून लीग खे फेवर कयो पियो वञे त छा चूंडुनि जी तारीख़ नून लीग खे फ़ाइदो ॾींदी या नुक़सानु ॾींदी? ॾिसो ॻाल्हि इहा आहे त नवाज़ शरीफ़ साहिबु जेको आहे त हिकिड़ो शो पंहिंजे हिसाब सां तमामु सुठो कयो, भले सॼे मुल्क मां माण्हू घुराया विया पर उनजे बावजूद बि हिकिड़ो शो ऑफ पावर करे वियो। त हाणे इहो डिपेंड थो करे त पंजाब में जेको असां ॾिसूं था त उन में जेको वॾी उमिरि जो माण्हू आहे उहो थोरो घणो नून लीग जो सपोर्टर आहे, ट्रेडर जेके आहिनि उहे उनजा सपोर्टर आहिनि, जेको यंग मैन आहे बेरोज़गार आहे उहो नून लीग जे उन में क्राउड में बि एतिरो घटि नज़र आयो ऐं त उन में जेको PTI जो क्राउड ॾिठासीं त उन में यंग ब्लड जेको आहे यंग छोकिरियूं हुजनि छोकिरा हुजनि उहे वॾे तादाद में हुया। त इहो एलिमेंट जेको आहे नून लीग में मिसिंग आहे। हाणे डिपेंड थो करे त इहे हिकिड़ा त इहे नौजवान जंहिं तालुक़ु रखनि था त घणे भाङे खाधे पीते वारा जेके घराणा आहिनि उन्हनि सां तालुक़ु रखंदा आहिनि ऐं इहे इरिलेवेंट रहंदा आहिनि, पर जॾहिं बि इहो एक्टिवेट थींदा ऐं मोटिवेट थींदा ऐं पोलिंग ते अची वोट कनि था त पोइ ऑल टुगेदर उनजो कुझु नथो चई सघे, उनजा नतीजा डिफरेंट बि अची सघनि था। पर जेकॾहिं हू पंहिंजो पाण खे माज़ीअ जीअं अलहदा थो रखे हिन सियासी अमल खां वोटिंग जे प्रोसेस खां त पोइ उन सूरत में नून लीग खे फ़ाइदो थी सघे थो। त हाणे ॾिसजे त उहो जेको तबिको आहे उहो कहिड़े तरीक़े सां रिएक्ट थो करे। त इहे पंहिंजी जाइ ते एलिमेंट जेके आहिनि नए इलेक्शन जे हवाले सां मौजूदु हूंदा ऐं जेकॾहिं नौजवान वॾे तइदाद में आयो त नून लीग खे धकु लॻंदो ऐं जेकॾहिं नौजवान इरिलेवेंट थो रहे त उन में नून लीग खे फ़ाइदो थो थिए। एजाज साहब, सदर ममलिकत जे हवाले सां सुप्रीम कोर्ट में बार बार ज़िक्र थियो ऐं उन खे तौहीन अदालत जो नोटिस ॾियण जूं ॻाल्हियूं बि अॼु जी समात में अॼु जी कार्रवाई में सुप्रीम कोर्ट जी में इहे ॻाल्हियूं थियूं। सदर जो किरदारु तव्हां कीअं था ॾिसो? सदर ख़त बि लिखियो, तारीख़ जो ऐलान बि न कयो, इहे बि ॻाल्हियूं अचनि थियूं त चेयरमैन PTI बि सदर खां नाराज़ आहिनि। सदर आख़िर कंहिंजी लाइन पियो टो करे? ॾिसो मां सम्झां थो त इन सॼे मामले में जीअं जीअं उन स्टेजिस जी सूरत हाल हुई त उन महिल त इहो पियो लॻे जीअं अॻु में पाण ज़िक्र कयोसीं त जेका तव्हां बि सुप्रीम कोर्ट जो हवालो ॾिनो त सुप्रीम कोर्ट में बि ॼण हिकिड़े क़िस्म जी सियासत पई थिए त ऐवान सदर में बि जेको आहे हिकिड़े क़िस्म जो पंहिंजे मख़सूस पॉलिटिकल पर्पज़ जे लाइ उहे अथॉरिटी जेको आहे यूज़ करण जी कोशिशि कई वई, जंहिंखे हुकूमत जेको आहे वक़्त जी हुकूमत जेका आहे उन्हनि चैलेंज कयो ऐं इलेक्शन कमीशन बि उन खे जेको आहे त चैलेंज कयो। त डेफिनेटली के ऐवान सदर जो रोल जेको अॻु में हिकिड़ो रोल हुयो न 18वीं तरमीम खां पोइ ऐं ख़ासि करे जॾहिं प्रेसिडेंट ज़रदारी साहिबु जेको आहे पंहिंजा पावर वॉलंटियरली पार्लियामेंट खे ट्रांसफर कया, प्राइम मिनिस्टर खे ट्रांसफर कया त उन खां पोइ ऐवान सदर जेको आहे उहो हिकिड़ो पोस्ट ऑफिस बणियल आहे। पर पोइ बि कॉन्स्टिट्यूशनल रिलेवेंस उनजी जेकॾहिं न हुजे हा इलेक्शन डेट जे हवाले सां कंसल्टेशन जे हवाले सां का इम्पॉर्टेंट न हुजे हा या आइनी तक़ाज़ा न हुजे हा त सुप्रीम कोर्ट कॾहिं बि इहो न चवे हा त तव्हां इलेक्शन कमीशन ऐं अटॉर्नी जनरल खे पाबंद कयो त तव्हां सदर सां कोऑर्डिनेट करे इलेक्शन कमीशन सां मीटिंग कराए मुशावरत करे तारीख़ जो जेको आहे त उहो सिस्टम कयो। त माना इलेक्शन सुप्रीम कोर्ट इहो सम्झे थी त सदर जी मुशावरत इलेक्शन कमीशन सां हिकिड़ी हद ताईं ज़रूरी आहे। त उहो प्रोसेस जेको आहे उनखे हुननि जेको आहे हिकिड़ो रस्तो ॾसियो आहे ऐं डेफिनेटली की हाणे इन खां पोइ ते को हटी नथो सघे। इन खां थी सघे थो अॻु जी का तारीख़ थी सघे थी, इन खां 11 फरवरी खां पोइ ते नथो थी सघे। उनजो रीज़न वॾे में वॾो ॿियो इहो आहे त उन सां वरी पोइ कॉन्स्टिट्यूशनल ब्रेकडाउन पैदा थींदो, छो त मार्च में सेनेट जूं चूंडूं थियणियूं आहिनि त उनजे लाइ सूबाई ऐं क़ौमी असैम्बलियुनि जो 15 मार्च खां अॻु में वजूद में अचणु ऐं उन्हनि जो प्रोसेस मुकमिल थियणु लाज़मी आहे। त जॾहिं उहो न थींदो त इहा ख़ुदि वरी आइन जी ॿी हिकिड़ी भञकड़ी थींदी। त उनजे करे मां सम्झां थो त हीउ जेको आहे मुनासिबु 11 फरवरी जी तारीख़ में बि कुझु जेके स्टेक होल्डर आहिनि उहे चवनि त थोरो अॻु में कयो। अॻु में बि इलेक्शन कमीशन जे वटि गुंजाइश मौजूदु आहे, जेकॾहिं गुंजाइश मौजूदु न हुजे हा त कॾहिं बि हू जनवरीअ जे आख़िरी हफ़्ते जी तारीख़ 2-3 हफ़्ता पहिरीं हू इहा ॻाल्हि न कनि हा। त हाणे बि एतिरो को वॾो फ़र्क़ु कोन्हे, जेकॾहिं जनवरीअ जे
आख़िरी हफ़्ते या फरवरी जे हुन में त मां सम्झां थो त इहो सुठी ॻाल्हि आहे ऐं इन सां जेका हिकिड़ी पाकिस्तान में पॉलिटिकल एक्टिविटी वधंदी ऐं हर का पार्टी पंहिंजे उन्हनि में बिज़ी थी वेंदी ऐं डेफिनेटली कि हिकिड़ो माहौल जुड़ंदो ऐं जंहिंखे बि फ्रेश मैंडेट मिलंदो त उहे अची जेको आहे पंहिंजी पॉलिसीज़ जेको आहे हलाईंदा ऐं मां सम्झां थो उन सां सियासी इस्तेहकाम वधीक मज़बूत थींदो पाकिस्तान में। एजाज साहब, मां अॼु हिकिड़ो क्लिप पे ॾिठो इन सुप्रीम कोर्ट जे 11 फरवरी जी तारीख़ खां पोइ राजा रियाज़ हिकु निजी टीवी खे इंटरव्यू ॾींदे जॾहिं अञा निगरान सेटअप बि कोन आयो हो त उन वक़्तु जो क्लिप आहे ऐं राजा रियाज़ थो चए त 15 फरवरी खां 3-4 ॾींहं पहिरियां चूंड थी वेंदी, त छा इहो पहिरियां खां सेट हुयो ऐं सभु स्टेक होल्डर्स एस्टेब्लिशमेंट ऐं राजा रियाज़ जे किरदार खां बि अवां चङी तरह वाक़िफ़ आहियो, त छा इहा डेट अॼु खां कोई 6-7 महीना पहिरियां खां इहा सिलेक्ट हुई? थी सघे थो उन में ॾिसो का बि हतमी शइ त कंहिंखे बि जेको आहे त न आहे ख़बर हूंदी अंटिल अनलेस के जेसि ताईं कि तव्हां सभु स्टेक होल्डर गॾिजी उनजो डिसीशन कयो त थी सघे थो इहो हिकिड़ी तजवीज़ उन वक़्तु आई हुजे ऐं उहा राजा रियाज़ खे बि कंहिं ॿुधाई हुजे त इहो उन इम्कान खे तरद नथो करे सघिजे। बाक़ी इहो मां नथो सम्झां त को उन वक़्तु ई तइ थी वियो त को ही 11 फरवरी ते थींदी। सो बहरहाल उन में मुख़्तलिफ़ कंडीशन्स आहिनि, मुख़्तलिफ़ उन में तजवीज़ूं हुयूं, उन वक़्तु थी सघे थो हिकिड़ी तजवीज़ अहिड़ी बि हुजे त 11 फरवरी ते कराई वञे। एजाज साहब, जेकॾहिं 11 फरवरी ते असां सपोज़ था कयूं त हर शइ फाइनल थी वञे ऐं नोटिफिकेशन बि जारी थी थो वञे इलेक्शन जी इन डेट जो, ऐं ज़ाहिर आहे पोइ जेतिरी मुंहिंजी नॉलेज आहे त कंहिं पार्टी ते पाबंदी जो प्रोसेस एतिरो जल्दी नाहे हूंदो, जेकॾहिं PTI इलेक्शन में रही ऐं उहो बैलेट पेपर ते बेट जो निशान रहियो, तव्हां सम्झो था त उहो घणनि पार्टियुनि खे परेशान करे सघे थो? बिल्कुलु करे सघे थो, पर ॻाल्हि इहा आहे त हिन मुल्क में जेके असांजी पॉलिटिक्स जा डायनामिक्स आहिनि न उहे थोरो सम्झणो पवंदो त असांजी जेका हिस्ट्री आहे, असांजो जेको तरीक़ेकार आहे, तरीक़े वारदात रहिया आहिनि, त उन मुताबिक़ हींअर को बि हिकिड़ो रिनाउंड माण्हू जंहिंखे चइजे को त शाह महमूद कुरैशी खां अलावा PTI में कहिड़ो बीठो आहे, सभु उनखे छॾे विया आहिनि ऐं ज़ाहिर जेके इहे छॾे विया आहिनि त इन्हनि बि का कमिटमेंट ॾिनी हूंदी त आईंदे वरी न ईंदासीं, जो ईंदासीं त वरी उन्हनि जी परमिशन सां ईंदासीं। त चवण जो मक़सदु त इहो PTI जे लाइ प्रॉब्लम इहो थींदो त जीअं हाणे उन्हनि तहरीक पंहिंजो इस्तेकाम पार्टी ठाराई या परवेज़ खटक पंहिंजी पार्टी थो ठाहे त उन बि हुननि जा माण्हू विरायल आहिनि ऐं हिननि खे उम्मीदवार मिलणु जेको आहे PTI खे या इमरान ख़ान जे पार्टी खे उहो बि प्रॉब्लम हूंदो, छो त माहौल अहिड़ो जो घुटियो वियो आहे उन जे बारे में या PTI जे उन प्लेटफॉर्म तां त अहिड़ो को बि नॉन माण्हू त मूंखे नथो लॻे त को इमरान ख़ान जी टिकट वठंदो। बाक़ी जेके वर्कर आहिनि, आम नौजवान आहिनि, त उहो जेकॾहिं बीहंदा त उन्हनि खे ओतिरा वसीला किथां ईंदा, एतिरियुनि पोलिंग स्टेशन ते माण्हुनि जो कठो करणु ऐं हिकिड़ो पूरो नेटवर्क थो खपे, जंहिं तरीक़े सां ख़र्च थो खपे ऐं जंहिं तरीक़े सां एॾो वॾे पैमाने ते पोस्टरबाज़ी आहे, जलसा जुलूस ही हू, त उनजे लाइ मां नथो सम्झां त को बि अहिड़ो माण्हू इमरान ख़ान सां बीहंदो या PTI जी टिकट ते इलेक्शन लड़णु चाहींदो। एजाज साहब, आख़िर में मूंखे इहो ॿुधाइजो त कल अॼु जी कार्रवाई में सदर आरिफ अलवी जे ख़िलाफ़ कार्रवाई जी ॻाल्हि थी आहे, तव्हां सम्झो था त सुप्रीम कोर्ट सदर आरिफ अलवी ख़िलाफ़ कार्रवाई करे सघे थी का बि? ॾिसो, ॻाल्हि करणु अलॻि शइ आहे ऐं कोर्ट में जॾहिं बि तव्हां वकील ॻाल्हियूं कंदा आहिनि त उन्हनि जी हैसियत पंहिंजी आहे, जेसि ताईं अदालत जो को ऑर्डर नथो अचे, अदालत जो को लिखत में, तेसि ताईं जेको आहे त उहो उन ॻाल्हि खे मां नथो चई सघे वसूक सां त का अहिड़ी शइ थींदी। पर मां सम्झां थो त अदालत जहिड़े तरीक़े सां आख़िर में अटॉर्नी जनरल खे पाबंद कयो इलेक्शन कमीशन ऐं सदर जी मुशावरत जे हवाले सां, त अहिड़ी का शइ जेकॾहिं तोहीन अदालत जी या अहिड़े क़िस्म जी का शइ कार्रवाई करणी हुजे हा त मां सम्झां थो त पोइ इहो वरी अहिड़ो गेस्टर न अचे हा। त मूंखे नथो लॻे त को अदालत अंटिल अनलेस के को ठोस अहिड़ो सबूत को अहिड़ो या का शइ मिले त उन सूरत में अदालत कार्रवाई करे सघे थी। बहरहाल जेको आहे त हिन महिल ताईं का अहिड़ी अदालत जी डायरेक्शन मुंहिंजे नॉलेज में कोन्हे जेका प्रेसिडेंट खे ॾिनी वई हुजे ऐं प्रेसिडेंट उनखे मञण खां इनकार कयो हुजे।
एजाज़ साहब वॾी महिरबानी। प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ नाज़रीन एजाज़ महर साहब सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु हुआ। इलेक्शन कमीशन पारां 11 फरवरी जी तारीख़ ॾिनी वई आहे पूरे मुल्क में आम चूंडूं कराइण जे लाइ। सुप्रीम कोर्ट में 90 ॾींहनि में चूंडूं कराइण जे हवाले सां केस जी ॿुधणी अॼु जॾहिं शुरू थी त उन में इलेक्शन कमीशन पंहिंजो लिखत में इहो बयानु इहो स्टेटमेंट जेका आहे उहा रखी त हू 11 फरवरी ते चूंडूं कराइण जे लाइ तयारु आहिनि। उनखां पोइ सदर मुमलिकत जे किरदार जे हवाले सां या उनजी तारीख़ ॾियण जे हवाले सां कुझु ॻाल्हियूं थियूं। तंहिंखां पोइ इहा ॻाल्हि बि साम्हूं आई त जेकॾहिं सदर तारीख़ ॾेई सघे थो त सदर तारीख़ छो न ॾिनी ऐं जेकॾहिं न ई ॾिनी त इहा आइन जी ख़िलाफ़ वर्ज़ी आहे। छा सदर ख़िलाफ़ आइन जी ख़िलाफ़ वर्ज़ी करण ते कार्रवाई कई वञे। उनखां पोइ अटॉर्नी जनरल खे इहो पाबंद कयो वियो त इलेक्शन कमीशन ऐं सदर मुमलिकत जे विच में मुलाक़ात जेको आहे उहा अरेंज कराई वञे त जीअं इहो मुशावरत जो जेको सिलसिलो आहे इहो मशवरे जो जेको सिलसिलो आहे इलेक्शन कमीशन ऐं सदर पाकिस्तान वारो इहो मुकमल थिए। उनखां पोइ कंहिं हतमी तारीख़ ते जेको आहे बीही करे ऐं उन जो ऐलान कयो वञे त जीअं पूरे मुल्क में आम चूंडूं जेके आहिनि उहे वक़्त ते कराए सघजनि। प्रोग्राम जो सिलसिलो जेको आहे पाण जारी रखंदासीं ते वक़्तु थियो आहे ब्रेक जो। असां सां गॾु रहिजो। नाज़रीन प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर भलीकार प्रोग्राम में पाण ज़िक्र पिया कयूं अॼु जी सुप्रीम कोर्ट जी कार्रवाई जे हवाले सां जंहिंमें सुप्रीम कोर्ट में 90 ॾींहनि अंदरि चूंडूं कराइण जे हवाले सां केस जी ॿुधणी थी जंहिंमें इलेक्शन कमीशन पारां 11 फरवरी जी तारीख़ ॾिनी वई जंहिंमें मुख़्तलिफ़ सवाल जेके आहिनि सुप्रीम कोर्ट पारां उथारिया विया। ख़ासि तौर ते सदर मुमलिकत जे किरदार जे हवाले सां सदर मुमलिकत पारां तारीख़ ॾियण जे हवाले सां त इन ते पाण ॻाल्हाईंदासीं। सीनियर सहाफ़ी तजनिगार शाहीन कुरैशी साहब मुझसे गॾु टेलीफोन लाइन पे मौजूद हैं। शाहीन साहब बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। फरमाइएगा कि क्या अब हम एक दूसरे को इस बात पर मुबारकबाद दे सकते हैं कि इलेक्शन की तारीख का ऐलान हो चुका है या ये भी 14 मई की तरह साबित होंगी तारीख और इलेक्शन नहीं होंगे? नहीं, मैं आपकी बात का पहला हिस्सा दुरुस्त है कि इलेक्शन तो एक आईनी तौर पर होना भी जरूरी है, तो कोई मार्शल लॉ तो लगाने की पोजीशन में है नहीं है। तो लिहाजा चूंकि सुप्रीम कोर्ट भी मुतहर्रिक है और वो एक दिन में कौमी नौइयत के मामला जो हैं बैकलॉग में उनको निपटा रहे हैं और अपना जो है बुनियादी जो उनका मसला था बेंचों की तश्कील का, उसके बाद तो वो पुराने अहम नौइयत के केसेस निकाल रहे हैं। नतीजतन आज एक ही दिन में मामला तय पा गया और इलेक्शन की जानिब जाने के अलावा कोई चारा भी नहीं था। अलबत्ता ये है कि क्या वो सदर को कोई थोड़ा बहुत वो करेंगे या इसी चीज़ पर इक्तफा कर लेंगे कि सदर इलेक्शन कमीशन के साथ आज वो इस वक्त मुलाकात जारी है और अटॉर्नी जनरल भी हैं, पूरे इलेक्शन कमीशन के अरकान भी हैं, चीफ इलेक्शन कमिश्नर भी हैं, प्रेसिडेंट भी हैं। तो वहाँ करके कल अदालत में सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में उन्होंने बताना है। लेकिन इजहार तो ये हुआ था कि क्योंकि सदर मुमलिकत का काम था तारीख देना तो वो क्यों रुक गए और तारीख नहीं दी और उन्होंने गोल मोल करके आगे इलेक्शन कमीशन को दे दिया। बहरहाल अब इलेक्शन नहीं होने जा रहे हैं। इलेक्शन के अलावा पाकिस्तान के ना तो आईनी तौर पर, सियासी तौर पर, इक़्तिसादी तौर पर और समाजी तौर पर और किसी भी वजह से कोई बचत नहीं थी, कोई दूसरा ऑप्शन नहीं था और ऑलरेडी ताखीर हो गई है। ये देखना अभी नहीं हम कह सकते कि क्या इसमें किसी की सरजनिश की भी जाएगी और किसी को जो है नवंबर की तारीख में जब 90 दिन बन जाएंगे तो किसी को इस पे करार दिया जाएगा कि ये आइन से रूगर्दानी होना 90 दिन की ये जिम्मेदारी आप पर आती है। क्योंकि ये इस चीज़ पर जो है राय बहुत ज़्यादा स्ट्रॉन्ग पाई जाती है कि सदर मुमलिकत का काम था कि वो डेट का ऐलान करते जब कि पार्लियामेंट जिस तरह से ख़त्म की गई और जिस तरह उन्होंने नोटिफाई किया था। तो बहरहाल अब इलेक्शन तो होने हैं। शाहीन साहब इलेक्शन तो बिल्कुल होने ही होने हैं, लेकिन जाहिर सी बात है अब के हालात अगर देखें, क्योंकि रिगिंग 3 किस्म की होती है, प्री इलेक्शन, इलेक्शन डे और पोस्ट इलेक्शन रिगिंग होती है।
ابھی تک کے جو حالات ہیں پری الیکشن کو دیکھتے ہوئے آپ سمجھتے ہیں، آپ یہ کہہ سکتے ہیں کہ 2024 11 فیب کو ہونے والے انتخابات پاکستان کی تاریخ کے صاف اور شفاف انتخابات ہوں گے؟ دیکھیے، میں اتنی بڑی بات میں کیسے کہہ دوں کہ جب مجھے یہ نظر آ رہا ہے کہ جو انتخابات وقت پر نہ ہوں، جس طرح بلاول نے کہا تھا کہ الیکشن ڈیلیڈ از الیکشن ڈینائیڈ، کہ اگر ذرا سی بھی تاخیر ہے تو اس کا کوئی تاخیر کا سبب بھی ہوتا ہے، تو انہوں نے یہ بھی کہا کہ یہ تاخیر صرف ایک آدمی کو اکاموڈیٹ کرنے کے لیے کی گئی، اور پھر جو ہے اس کے بعد آپ کو پورا سیاسی منظر بھی اور جو ہے ایکٹیویٹیز بھی اسی طرح نظر آ رہی ہیں کہ وہ نواز شریف، اور جو چونکہ یہ بات کی جا رہی ہے کہ عمران خان تو جو ہیں وہ اندر ہیں اور ان کی نااہلی کے لیے کافی مطمئن نظر آ رہی ہے نون لیگ، اور وہ تاخیر بھی اسی لیے کر رہے تھے تو کہ بھئی ڈیلنگ کی بھی باتیں ہو رہی ہیں اور لاڈلے پلس کی بھی باتیں ہوئی ہیں، تو اس کے بعد جو کچھ شکوہ پہلے نون لیگ کرتی تھی اس کے دائرے میں تو نون لیگ آلریڈی آ گئی ہے، جس کو حسن اقبال یہ کہتے ہیں کہ ہمارے ساتھ جو لیول پلینگ پہلے نہیں ہوئی تھی اب لیول پلینگ کی جا رہی ہے، تو اس کا مطلب میں تو بطور تبصرہ نگار یہی کروں گا کہ وہ کیا اس کی کمپنسیشن کی جا رہی ہے کہ جب وہ لاڈلا نمبر 2 عمران خان لایا گیا تھا تو ان کو جو ہے دھتکارا گیا تھا، جو کہ ضیاء الحق کے بعد سے تھرو آؤٹ لاڈلا نمبر 1 رہے جب سے آئی جے آئی تھی اور اقتدار رہا، تو ان کے خاطر ہی بی بی کی حکومت اور پیپلز پارٹی کو جو ہے ہٹایا جاتا تھا، لیکن اب جا کر کے دوبارہ جب یہ آئے ہیں تو کیا اس کی کمپنسیشن لی ہے یا اسٹیبلشمنٹ نے انہی کا انتخاب کیا ہے، کیونکہ عمران خان کا تو کوئی بھی حالات نظر نہیں آ رہے، جس طرح کیسوں کی ڈے ٹو ڈے ہیئرنگ ہو رہی ہے اور جو ہے خاص طور پہ سائفر کیس میں گواہوں کو جس طرح سے بھگتایا جا رہا ہے، تو وہ تو ایک اپنی جگہ پہ ہے، اور جس شدت کے ساتھ اب ایک اور تیزی آ گئی ہے کہ جو بچے کھچے لوگ تھے ان کو بھی جس طرح استحکام پارٹی میں آنے کا عمل جاری ہے، جس طرح خان سرور خان بہت عرصے سے نہیں آ رہے تھے، جنہوں نے پی آئی اے کے اندر تباہی مچا دی تھی وہ پارلیمنٹ میں کھڑے ہو کے کہ ساری ڈگری زیادہ تر ڈگریاں جعلی ہیں، تو وہ ہماری پی آئی اے کو جو نقصان ہوا تو وہ آتے جا رہے ہیں بتدریج، تو اور بھی جو ہیں ایم پی ایز بھی دیگر صوبوں کے وہ روانہ کیے جا رہے ہیں پارلیمنٹیرین کی طرف بھی، استحکام کی طرف سے، تو لیول پلینگ فیلڈ کی تو بات جو ہے نہ تو پی ٹی آئی سمجھتی ہے لیول پلینگ فیلڈ ہے، نہ پیپلز پارٹی سمجھتی ہے لیول پلینگ فیلڈ ہے، البتہ جب لیول پلینگ فیلڈ کا شکوہ کرتے ہیں تو وہ اپنے حصے کی بات کرتے ہیں فضل الرحمان، لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ جس طرح کہ آج سپریم کورٹ آف پاکستان میں بھی بات ہوئی ہے کہ جب جو ہے پیپلز پارٹی کے جو ہے فاروق نائک صاحب سے کہا گیا کہ آپ کو تو کوئی اعتراض نہیں ہے یہ جو الیکشن کمیشن 11 کی کو کرانے کی اظہار کر رہے ہیں، تو انہوں نے کہا نہیں ہمیں اعتراض نہیں ہے، تو پھر جو ہے چیف جسٹس جو ہیں قاضی فائز عیسیٰ صاحب نے جو ہے سپریم کورٹ کے سابق صدر کی طرف کہا کہ انہیں منائیے، تو پھر اٹارنی جنرل صاحب نے کہا کہ پیپلز پارٹی اور پی ٹی آئی تو بڑے قریب آ رہے ہیں، تو یہی ہمیں سیاسی طور پر بھی نظر آتا ہے کہ پیپلز پارٹی جو ہے وہ اپنی جو ہے جو سپیس اس کی کم کی گئی تھی، چونکہ پہلے جو ہے ان کی سپیس کم کرنے کے لیے پنجاب میں نون لیگ کی طرف لوگ دھکیلے گئے تھے، اس کے بعد جو ہے بعد ازاں وہ پیٹریاٹ پیپلز پارٹی کی بنائی گئی تھی، وہ خوف میں چلے گئے تھے، اب جا کر پھر جو ہے عمران خان کے ساتھ جو چلے گئے تھے ان کا جو ہے توقع کی جا رہی تھی کہ اگر یہاں پر استحکام پارٹی اور پارلیمنٹیرین نہیں بنیں گے تو وہ سیاسی لوگ جو ہیں وہ اپنی آزادی کے ساتھ جو ہے جانے کا فیصلہ کریں گے، لیکن وہ آزادی سے اپنے سیاسی فیصلے کا پروسیس رک گیا، کیونکہ پنجاب کے اندر کوئی بھی کسی پارٹی میں نہیں گیا، تو وہ سارے کے سارے بتدریج استحکام میں چلے گئے اور پارلیمنٹیرین میں چلے گئے، البتہ باپ پارٹی کا جو ہے وہ وہاں پہ نون لیگ کی طرف جو ہے رجحان کر دیا گیا، اور وہ جو ہیں ایاز صادق بھی جو ہیں سابق سپیکر وہ نون لیگ کے وہاں لوگوں سے ملاقاتیں کر رہے ہیں،
تو جب یہ اسٹیبلش کر دیا گیا، اور میں تو میڈیا کے لوگوں سے سوال کرتا ہوں کہ جب وہ نواز شریف کے بارے میں کہتے ہیں کہ کیا نواز شریف جو ہیں چلا پائیں گے، سوال یہ ہے کہ کس طرح کسی کو حق ہے، وہ کمپین تو ہے، نون لیگ کا حق ہے کہ وہ کمپینیں اپنے لیے چلائے، اور اسٹیبلشمنٹ کی بھی جو سپورٹ ملی ایئرپورٹ سے لے کر اور جلسے تک اور تمام طرح کی فیسیلیٹیشن نظر آئی، تو لیکن یہ کہ صحافت کا یہ کردار نہیں بنتا کہ وہ یہ ایسیوم کر لیں کہ نواز شریف جو ہے اقتدار میں آ چکے ہیں اور وہی چوتھی بار وزیر اعظم ہوں گے، اور فضا جو ہے ایک منظم طریقے سے اس طرح بنا دی جائے کہ عوام الناس کا یا نیوٹرل ووٹرز کا یہ ذہن بن جائے کہ اس دفعہ چونکہ اسٹیبلشمنٹ جو ہے وہ معاملات جو ہے عمران کے برے تجربے کے بعد نواز شریف کو لا رہی ہیں اسٹیبلشمنٹ، تو وہ اس طرح کا غلط ہے۔ یہ پاکستان کے میڈیا کو چاہیے کہ یہ ایک جو ہے ٹویسٹنگ کو جو ہے چھوڑ دے، کیونکہ اس سے جو ہے غلط رائے عامہ جو ہے بنتی ہے، اور لوگوں کو آزادی کے ساتھ جو ہے فیصلہ کرنے کا اختیار دیں۔ کیونکہ دیکھیے سوال یہ ہے کہ پی ٹی آئی تو یہ بھی کہتی ہے کہ 16 ماہ کی حکومت میں اقتصادیات کا بیڑا غرق جو ہوا وہ شہباز شریف کے ذریعے ہوا، تو نواز شریف صاحب کون سا ایجنڈا دے دیں گے جو کہ شہباز شریف صاحب نہیں دے سکے، اور جو ہے جس کے اندر اقتصادی بدحالی کی بجائے اس کی اقتصادی بحالی کا جو ہے پروجیکٹ شروع ہو جائے گا۔ کیونکہ امکان تو یہی ہے کہ اسحاق ڈار ان کے جو ہیں وزیر خزانہ ہوں گے، جس طرح کل جو ہے سینٹ کے اندر کھڑے ہو کے جو ہے غزہ کے معاملے میں، فلسطین کے معاملے میں بھی قرارداد انہوں ہی نے پیش کی تھی۔ تو میں نہیں سمجھتا کہ اس طرح سے ایک فضا کو بنا دیا جائے کہ نواز شریف چوتھی بار آ رہے ہیں۔ لوگوں کو انفلوئنس اس طرح پروپیگنڈا مہم نہیں کرنی چاہیے میڈیا کو، تو بلکہ شاہین صاحب ظاہر سی بات ہے، جس طرح ہم نے 2017-18 میں دیکھا میڈیا کا کردار، ایک پارٹی وہ جس کو اسٹیبلشمنٹ لانا چاہ رہی تھی اس وقت، اس کو میڈیا نے دکھایا، ظاہر سی بات ہے میڈیا کو بھی کہیں نہ کہیں سے ڈائریکشن مل رہی ہوگی۔ یہ بتائیے گا کہ نون لیگ جو اس پورے پروسیس میں الیکشن کی بات کرتے ہوئے بھی جس کو ڈر لگتا ہے، اگر الیکشن کی تاریخ 11 فیب کو آ گئی اور اسی دن الیکشن ہونے ہیں، نون لیگ تو مینٹلی طور پر ہم دیکھ رہے ہیں کہ وہ تیار ہی نہیں ہے الیکشن میں جانے کے لیے، تو پھر اسٹیبلشمنٹ کو کتنا اور کام کرنا پڑے گا نون لیگ کو اقتدار میں لانے کے لیے؟ دیکھیے بات یہ ہے کہ وہ کام تو اسٹیبلشمنٹ جو ہے ان کو پہیے لگانے آتے ہیں، جو کام انہوں نے کرنا ہو، تو اب جا کے تھوڑا سا تسلی ہو گئی ہے نون لیگ کو کہ جب ان کو ایک دن کی عدالتی سہولت مل گئی، ایئرپورٹ سہولتیں مل گئیں، اور امکان یہ بن گیا کہ ان پہ نااہلی کا کوئی معاملہ شاید اسی طریقے سے رک جائے گا جس طرح سے ہمیں نظر بھی آ رہا ہے، تو پھر میرا خیال ہے کہ وہ الیکشن میں جائیں گے، کیونکہ یہ ایک بات اسٹیبلش کر دی ہے پیپلز پارٹی نے بہت اچھی طرح کہ یہ کہہ کر کہ آپ واحد پارٹی ہیں جو انتخابات کی ڈیمانڈ نہیں کر رہے، اور آپ کے بعد فضل الرحمان جو ہیں وہ ڈیمانڈ نہیں کر رہے۔ اب اس وقت جو آج ہوا ہے کہ پیپلز پارٹی بھی سپریم کورٹ میں پہنچ گئی، اس سے پہلے سپریم کورٹ میں پی ٹی آئی تھی، تو یہ ایک بہت بڑا دباؤ ہوتا ہے کہ وہ پارٹی جو الیکشن کی ڈیٹ کا، دیکھیں ہونا تو یہ چاہیے تھا کہ جب 4 سال بعد کی خود ساختہ، بلکہ وہ علاج کے بہانے جانے کے بعد تاخیر سے جب آئے ہیں، جو کہ ڈیل کے ساتھ ہی گئے تھے اور اسی طرح ملی بھگت سے ہی آئے ہیں، لیکن اس کو خوبصورت جو ہے لفظ دیے جاتے ہیں، تعویلات دی جاتی ہیں، پچھلی بار بھی دی گئی تھی جب سعودی عرب گئے تھے، لیکن ہم تو بالکل انڈیپینڈنٹ مبصر ہیں، ہم تو سیدھی بات کریں گے کہ اسٹیبلشمنٹ کے بغیر کون باہر جا سکتا ہے جو سزا یافتہ ہو، لیکن اب جب آئے ہیں تو ان کی ایک دن کے اندر جو ہیں پروسیڈنگ شروع ہو رہی ہیں، تو اب وہ الیکشن کے لیے تیار ہو جائیں گے، کیونکہ جن کو اتنی سہولت کاری مل رہی ہے تو وہ میرا خیال ہے کہ اس کے اوپر آپشن بھی کوئی نہیں ہوگا اور اپنا امیج بھی خراب نہیں کریں گے، کیونکہ کوئی بھی پارٹی جمہوری پروسیس کو روکنے کے لیے سامنے نہیں آ سکتی۔ تو میں نہیں سمجھتا کہ کوئی تاخیر کا ہوگا، جس طرح آج اے این پی کے زاہد خان کہہ رہے تھے کہ الیکشن کمیشن کوئی اس میں پرابلم نہ پیدا کر دے۔ میں یہ سمجھتا ہوں کہ
کہ قاضی فائز عیسیٰ صاحب کی سربراہی میں جس طرح سے سپریم کورٹ ایک آئینی طریقے پر اور اصولی قانون کے بنیاد پر فیصلے کرنے کے لیے اور ایک جمہوری جو ہے ملک کی کلچر کو جو ہے اسٹیبلش کرنے کے لیے آگے بڑھ رہی ہے، تو اس میں کوئی روح گردانی، جبکہ آج 11 تاریخ کا اعلان کر دیا ہے کہ ہم کرانا چاہتے ہیں، تو میرا خیال ہے کہ یہ الیکشن نہ تو کوئی ملتوی کر سکے گا، لہذا نون لیگ جو ہے اب نہیں اس کی مخالفت کرے گی۔ شاہی صاحب یہ فرمائیے گا کہ آج سپریم کورٹ کی کارروائی میں صدر مملکت کے حوالے سے بہت ساری باتیں ہوئی ہیں، آپ سمجھتے ہیں کہ صدر مملکت کو کسی نے ڈرایا ہوا ہے، وہ یہاں خود کنفیوز ہیں؟ صدر مملکت آخر کیا سوچ رہے ہیں اور یہ سب کچھ انہوں نے 9 مئی کے بعد جو کچھ کیا ہے وہ کس کے ایما پر کر رہے ہیں؟ وہ دیکھیے عمومی طور پہ تو جو ہے جس طرح کے وزیر دفاع یا فوج کا کمانڈر ان چیف جو ہے وہ سیاسی جماعتوں کو کہہ دیا جاتا ہے کہ وہ ہوگا جہاں ہماری اسٹیبلشمنٹ بھی مطمئن ہو، تو لیکن کیونکہ 2018 میں تو یہ تمام معاملات ہی بیما عمران خان کے جو ہے ایک سلیکٹڈ جو ہے باجوہ صاحب کا ماڈل تھا، باجوہ ڈاکٹرائن کے تحت لایا گیا تھا، تو یہ ڈبل کنفیوژن کا شکار تھے عارف علوی صاحب کہ پارٹی کے اندر جو ہاکس ہیں اور جو شدت آمیز پالیسی رکھتے ہیں ان سے بھی بنا کے رکھیں، لیکن اسٹیبلشمنٹ کے بغیر کیسے یہ چل سکتے تھے؟ تو لہٰذا وہ دونوں کشتیوں میں سوار ہونے کی کوشش کرتے رہے، اور کبھی جہاں تک باجوہ صاحب کی ایوان صدر میں جو ہے عمران خان سے 2 ملاقاتوں کا تو اہتمام کیا، لیکن چونکہ حالیہ جو ہے موجودہ جو ملٹری اسٹیبلشمنٹ ہے وہ ایک کلیئر کٹ پوزیشن عمران خان کے حوالے سے لے چکی تھی، اس میں تو ان کو کوئی کامیابی نہیں ہوئی، لیکن پھر جو ہے یہ جتنے بھی اقدامات ہوئے، جس طرح پہلے تو انہوں نے جو ہے عمران خان کے اسمبلی توڑنے پر اس کو نوٹیفیکیشن بھی کر دی تھی اسمبلی توڑنے کی، اور اسی طرح پنجاب کے جو ہے گورنر کا اور اس کا چیف منسٹر کا حلف اٹھانے پہ بھی رکاوٹ بنے رہتے تھے، لیکن بعد ازاں ان کا طرز عمل چینج ہو گیا اور کچھ تھوڑا سا سافٹ ویئر اپڈیٹ ہوا۔ اس کی وجہ یہ ہے کہ پھر انہوں نے جو ڈیٹ دے سکتے تھے ڈیٹ نہیں دی، جس کا تذکرہ آج آپ نے سپریم کورٹ میں بھی سنا کہ وہ تو اس پوزیشن میں تھے کہ ڈیٹ دے دیں اسپیسیفک، اور تو لہذا ان کے قاضی فائز عیسیٰ صاحب کے پاس یہی سولوشن تھا کہ انہوں نے الیکشن کمیشن کو اٹارنی حکومت کا نمائندہ بن جاتا ہے اکٹھے بھیج دیا کہ آج جا کے ڈیٹ فائنل کریں مل جل کے، اور کل ہمیں بتائیں، ہم اعلان کر دیں۔ ٹھیک ہے شاہین صاحب بہت شکریہ پروگرام میں وقت دینے کے لیے۔ ناظرین الیکشن کمیشن پارا 11 فیبروری جی تاریخ جو اعلان کयो वियो आहे، हाणे ॾिसणो इहो आहे त छा अॻोणे चीफ जस्टिस उमर अता बंदयाल वांगुरु 14 मई वारी तारीख़ त साबित न थींदी जीअं उन ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब में चूंडूं कराइण जे लाइ सुप्रीम कोर्ट उन वक़्त जे चीफ जस्टिस पारां हुकुम ॾिनो वियो, पर उन ते अमल दरामद न थी सघियो हो। छा 11 फरवरी ते पूरे मुल्क में चूंडूं थींदे नज़र ईंदियूं या न, इन हवाले सां ईंदड़ वक़्त ई वधीक जेको आहे उहो ॿुधाए सघे थो। अॼु जे प्रोग्राम में एतिरो ई। पंहिंजे मेज़बान इशफाक अहमद खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।